आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज मिस्र दे राष्ट्रपति अब्देल फतेह अल सीसी हुंदे कन्नै डेलीगेशनें स्तरै दी गल्लबात करङन। दौनें मुल्खें बश्कार केईं सारे समझौतें पर दस्तखत कीते जाने दी बी मेद ऐ। जम्मू कश्मीर पुलसा दे डरैक्टर जनरल दिलबाग सिंह होरें औंदी श्री अमरनाथ जी यात्रा लेई सुरक्षा बंदोबस्तें गी मुकदा रूप देने लेई इक सांझी उच्च स्तरी बैठक दी प्रधानता कीती। भारत नै हर रोज 101 million standard cubic metre gas उत्पादन दी म्हत्तवपूर्ण उपलब्धि हासल करी लैती ऐ। ते उधमपुर दे डिप्टी कमिशनर सचिव कुमार वैश्य होरें अफसरें दी बैठक लाइयै एमजी नरेगा तैह्त तय सूचकें पर खरा उतरने दे कम्मै च हासल प्रगति दा जायजा लैता। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज मिस्र दे कायरो शैह्रा च 11मीं सदी दी अल हाकिम मसीत ते हेलियोपोलिस युद्ध स्मारक जाङन। ओह् मिस्र दे राष्ट्रपति अब्देल फतेह अल सीसी हुंदे कन्नै शिश्टमंडल स्तरै दी गल्लबात करङन। दौनें मुल्खें बश्कार केईं सारे समझौतें पर दस्तखत कीते जाने दी बी मेद ऐ। एह्दे शा पैह्ले काहिरा च भारती समुदाय दे लोकें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा जोरदार स्वागत कीता। प्रधानमंत्री मोदी अमरीका थमां कल मिस्र दी अपनी पैह्ली-पैह्ली यात्रा पर काहिरा पुज्जे। मिस्र दे प्रधानमंत्री होरें ब्हाई अड्डे पर उंदा स्वागत कीता ते इस मौके उनेंगी गार्ड ऑफ ऑनर बी दित्ता गेआ। प्रधानमंत्री होरें मिस्र दे ग्रैंड मुफ्ती प्रोफेसर शाकी इब्राहिम अल्लाम कन्नै बी मलाटी करियै भारत ते मिस्र बश्कार मजबूत सांस्कृतिक सरबंधें ते दौनें मुल्खें दे लोकें दे आपसी रिश्तें बारै चर्चा कीती। दौनें पक्खें समाजी ते धार्मिक सद्भाव बनाई रक्खने ते उग्रवाद ते कट्टरवाद दा मुकाबला करने दे मुद्दें पर बी चर्चा कीती ऐ। शाकी होरें मोदी हुंदे समावेशी नेतृत्व ते बहुलवाद दे समर्थन देने दी सराहना कीती। प्रधानमंत्री होरें इस मौके दस्सेआ जे भारत पासेआ मिस्र दे दार अल इफ्ता च सूचना टेक्नोलाजी सरबंधी इक उत्कृष्टता केंद्र स्थापित कीता जाग। श्री अमरनाथ जी दी यात्रा शा पैह्ले जम्मू कश्मीर पुलसा दे डरैक्टर जनरल दिलबाग सिंह होरें केंद्री थेहारबंद पुलस बलें, फौज ते पुलस दे सीनियर ऐह्लकारें दी इक सांझी उच्च स्तरी बैठक दी प्रधानता कीती। इस मौके उनें सुरक्षा सरबंधी बंदोबस्तें सनै यात्रा लेई जवानें दी तैनाती आह्ले कम्मै दा जायजा लैता। बैठक दरान बक्ख-बक्ख मामलें, जिआं मानक संचालन आह्लिएं कार्रवाइएं, पैहलगाम ते बालतल च सांझे नियंत्रण कक्षें दे कम्मकाज ते आपात योजनाएं बारै तफसीली चर्चा कीती गेई। एह्दे अलावा संचार नेटवर्क, जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क ते होरनें सिड़कें पर ट्रैफिक दे असरदार प्रबंधन ते पैहलगाम ते बालतल आह्ले रस्तें पर सुरक्षा बलें दी तैनाती बारै बी गल्लबात कीती गेई। डीजीपी होरें इस गल्लै पर जोर पाया जे फौज केंद्री सशस्त्र पुलस बलें, जम्मू कश्मीर पुलस ते सिविल प्रशासन बश्कार इक असरदार संचार नेटवर्क स्थापित कीता जाना लोड़चदा ऐ। सीआरपीएफ दे डायरेक्टर जनरल डाक्टर सुजॉय लाल थाओसेन होरें इस मौके गलाया जे जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ दे जवान पिछले केईं द्हाकें थमां किट्ठे रलियै कम्म करदे होई आतंकवाद दा मुकाबला करा करदे न। बीएसएफ दे डायरेक्टर जनरल नितिन अग्रवाल होरें गलाया जे सुरक्षा बलें बश्कार आपसी तालमेल ते समझ भलेआं उच्ची सतह दी होनी लोड़चदी ऐ तां जे जवानें दी तैनाती गी मता असरदार ते नतीजाकुन बनाया जाई सकै। फौज दी 15 कोर दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल राजीव घई होरें आखेआ जे फौज पासेआ श्री अमरनाथ जी दी यात्रा गी कामयाब बनाने आस्तै हर मुमकिन सैह्योग उपलब्ध करोआया जाग। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल भगवती नगर च यात्री निवास दा दौरा लाया ते सालाना श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई जम्मू आधार शिविर च प्रबंधें गी मुकदा रूप देने दे कम्में दा जायजा लैता। डिवीजनल कमिशनर होरें सरबंधत मैह्कमें दे वरिष्ठ ऐह्लकारें कन्नै मिलियै यात्री निवास परिसर दा दौरा लाया ते यात्रुएं दे आरामदायक तरीके कन्नै रौह्ने ते उंदी सुरक्षा लेई कीते गेदे बंदोबस्तें दा निरीक्षण कीता। उनें सब्भनें बुनियादी स्हूलतें च सुधार करने पर जोर दित्ता तां जे यात्रा दरान श्रद्धालुएं गी कुसै बी चाल्ली दी परेशानी नेईं झल्लनी पवै। डिवीजनल कमिशनर होरें नेड़मे तालमेल कन्नै कम्म करियै सब्भनें जरूरी स्हूलतें गी पैह्लें गै उपलब्ध करोआने लेई आखेआ ऐ ते जारी कम्में गी तौले शा तौले सबूरा करने दे निर्देश दित्ते न। डिवीजनल कमिशनर होरें पार्किंग आह्ली थाह्र, पंजीकरण लेई काउंटर ते लंगर आह्ली थाह्र बगैरा दा बी जायजा लैता ते यात्रा गी बवस्थित ढंगै नै चलाने गी यकीनी बनाने लेई खास निर्देश जारी कीते। उनें सरबंधत मैह्कमें गी हिदायतां दित्तियां जे ओह् कम्में दी रफ्तार च तेजी आह्नन ते सब्भनें कम्में गी तौले गै सबूरा करना यकीनी बनान। भारत नै हर रोज 101 million standard cubic metre gas उत्पादन दा म्हत्तवपूर्ण लक्ष्य हासल करी लैता ऐ। केंद्री मंत्री हरदीप सिंह पुरी होरें इक ट्वीट च दस्सेआ ऐ जे एह् उपलब्धि ऊर्जा खेतर दे अनथक जतनें ते नीतिगत सुधारें दा नतीजा ऐ। उनें आखेआ जे एह् गैस आधारित अर्थव्यवस्था बनने आह्ली बक्खी पुट्टी गेदी इक म्हत्तवै आह्ली गैं ऐ। पुरी होरें आखेआ जे भारत गी अपनी कुदरती गैस दी जरूरतै दा तकरीबन 50% हिस्सा आयात करना पौंदा ऐ ते मुल्ख च गैस उत्पादन बधने करी आयात पर निर्भरता घट्ट होई जाग। उनें आखेआ जे एह्दे कन्नै भविक्ख लेई ऊर्जा सुरक्षा हासल होई सकोग। पुंछ दे डिप्टी कमिशनर यासीन चौधरी होरें कल डीसी दफ्तर दे कांफ्रेंस हाल च आयोजित इक बैठका च जिले च बक्ख-बक्ख विकास कम्में दी तरक्की दी समीक्षा कीती। बैठक च जिला कैपेक्स तैह्त विकास, पंचैती राज इदारें दे अनुदान, डीडीसी अनुदान, पंचैतें दी रैंकिंग ते बक्ख-बक्ख विकास कम्में च पूरे जिले दे प्रदर्शन च विकास उप्पर विचार विमर्श कीता गेआ। डीसी होरें जिले दे उत्तम प्रशासन सूचकांक, जेह्ड़ा जिले दे प्रशासन दे कम्मकाज दा आकलन करने लेई इस्तेमाल कीता जंदा ऐ, तैह्त जिले दी रैंकिंग बधाने दी लोड़ पर बी जोर भरेआ। डिप्टी कमिशनर होरें निर्देश दित्ता जे पुंछ च सब्भनें सरकारी इमारतें गी तिरंगे आह्ले रंगै च रंगेआ जा ते ऐह्लकारें गी आखेआ जे ओह् आजादी दे 75 ब'रे पूरे होने दे सरबंधै च आजादी का अमृत महोत्सव कन्नै जुड़े दे विचार आह्ले स्नेह गी प्रदर्शित करन। खेड्ढ काउंसल दिएं सचिव नुजहत गुल होरें कल इक बैठक लाइयै मौजूदा ब'रे लेई तजवीज़ कीती गेदी बक्ख-बक्ख खेड्ढ गतिविधियें सरबंधी योजनाएं ते त्यारियें दा जायजा लैता। सचिव होरें तलवारबाजी लेई बनाए गेदे खेलो इंडिया उत्कृष्टता केंद्र सनै मौलाना आजाद स्टेडियम आह्ले क्रिकेट मैदान दा बी दौरा लाया, जित्थै महिलाएं लेई क्रिकेट टूर्नामेंट चला करदी ऐ। सचिव होरें इस मौके खडारनें कन्नै मलाटी कीती, जिनें सरकार ते खेड्ढ काउंसल दा आभार जताया। सचिव होरें आखेआ जे सरकारै जम्मू कश्मीर दे खडारियें दे विकास ते खुशहाली लेई केईं पैह्लकदमियां कीतियां न। सचिव होरें एमए स्टेडियम जम्मू दे खेलो इंडिया उत्कृष्टता केंद्र आह्ले फेंसिंग हाल च राश्ट्री ते अंतर्राश्ट्री सतह दे जेतू खडारियें कन्नै बी गल्लबात कीती। एह्दे परैंत केंद्र दे सखेत्रुएं पासेआ तलवारबाजी आह्ले हुनर दा प्रदर्शन कीता गेआ। सचिव होरें खडारियें दे इस हुनर दी बड़ी मती सराहना कीती ते आखेआ जे ओह् होरनें नौजवानें आस्तै प्रेरणा दा स्रोत न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। महात्मा गांधी राश्ट्री ग्रामीण रोजगार गारंटी कनून, एमजी नरेगा योजना तैह्त तय सूचकें पर खरा उतरने दे कम्मै च हासल प्रगति दा जायजा लैने आस्तै उधमपुर दे डिप्टी कमिशनर सचिव कुमार वैश्य होरें कल डीसी दफ्तर परिसर च ग्रामीण विकास विभाग दे अधिकारियें दी इक बैठक लाई। इस मौके उ'नें ब्लाक विकास अधिकारियें गी आखेआ जे ओह् अलाट कीते गेदे कम्में गी तौले शा तौले सबूरा करन। उ'नें अफसरें ते फील्ड अमले पर जोर पाया जे ओह् कम्में गी म्यार यकीनी बनांदे होई तय समें सीमा दे अंदर-अंदर सबूरा करने लेई पूरी निश्ठा ते पारदर्शी तरीके कन्नै कम्म करन, तां जे ग्रामीण इलाकें च रवा करदे लोकें गी इंदा लाह् तौले शा तौले हासल करोआया जाई सकै। डिप्टी कमिशनर होरें इक हफ्ते दी समें सीमा दे अंदर अलाट कीते गेदे 300 कम्में गी पूरा करने दा लक्ष्य मित्थेआ ऐ। राश्ट्री तंबाकू नियंत्रण कार्यक्रम सरबंधी जिला सतह दी समन्वय समिति नै कल डीसी दफ्तरै दे कांफ्रेंस हाल च आयोजित इक बैठकै च सांबा जिले च लागू कीती जा करदी बक्ख-बक्ख जागरूकता गतिविधियें ते तंबाकू दे नियंत्रण सरबंधी उपाएं दी समीक्षा कीती। डिप्टी कमिशनर अभिषेक शर्मा होरें मुतलका मैह्कमे दे प्रधानें गी इस कार्यक्रम दे मकसद दी पालमा करने ते कीती गेदी कार्रवाई दी रिपोर्ट गी तयशुदा समें अंदर सीएमओ दफ्तरै च सौंपने लेई जरूरी निर्देश दित्ते। एडीसी होरें एनटीसीपी कार्यक्रम गी असरदार ढंगै कन्नै लागू करने लेई चेयरमैन होरें गी पुट्टी गेदी गैं बारै जानकारी बी दित्ती ऐ। किश्तवाड़ दे जिला प्रोग्राम अफसर पोषण डाक्टर ऋषि कुमार शर्मा होरें नागसेनी परियोजना कन्नै सरबंधत केई सारे आंगनवाड़ी केंद्रें दा कल निरीक्षण कीता। इस दौरे दा मकसद आंगनवाड़ी केंद्रें दे कम्मकाज दा जायजा लैना, शौचालयें दी उपलब्धता ते पानी सरबंधी सुविधाएं सनें लाभार्थियें दा कद ते वजन मापना बी ऐ हा। निरीक्षण दौरान डाक्टर ऋषि होरें बड्डे स्तरै पर जागरूकता कार्यक्रम चलाए जाने दे म्हत्तवै पर बल दित्ता, तां जे इस गल्लै गी यकीनी बनाया जाई सकै जे मैह्कमे आसेआ चलाई गेदियां बक्ख-बक्ख योजनां योग्य लाभार्थियें तगर पुज्जन ते उ'नेंगी इंदा लाह् हासल होई सकै। डाक्टर ऋषि होरें आंगनवाड़ी केंद्रें दे अमले गी निर्देश दित्ता जे ओह् हर म्हीने पोषण अभियान आह्ले लेखा सामुदायिक हिस्सेदारी आह्ले कार्यक्रमें दा आयोजन करोआन। सेह्त ते पोषण गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै आईसीडीएस रामबन नै कल गूल च इक बड्डे कैंप दा आयोजन कीता, जेह्दे च 400 शा मते लोकें हिस्सा लैता, जिंदे च 150 महिलां ते 250 बच्चे बी शामल हे। इस कार्यक्रम च आंगनबाड़ी कार्यकर्ताएं ते सहायकें दी भागीदारी बी दिक्खने गी लब्भी। इस प्रक्रिया दौरान किश बच्चें च कुपोषण दी पंछान कीती गेई ते एह्दे सुधार आस्तै कैंप च मजूद सेह्त अधिकारियें कन्नै तालमेल बनाने लेई फौरन निर्देश दित्ते गे। एह्दे अलावा उंदी पोषण दी जरूरतै गी पूरा करने ते यकीनी बनाने लेई कीती गेदी पैह्लकदमियें दे हिस्से दे तौरा पर सभनें 400 लाभार्थियें गी शैल चाल्ली पकाई गेदी रुट्टी ते ग्लूकोज बिस्कुट बी बंडे गे। रामबन दे जल शक्ति मैह्कमे नै कल योजनाएं गी लागू करने सरबंधी एजेंसियें दे नुमाइंदे, पंचैती राज इदारें, आंगनबाड़ी ते आशा वर्करें लेई इक जागरूकता अभियान दी मेजबानी कीती तां जे जिले च जल जीवन मिशन योजना गी असरदार ढंगै कन्नै लागू करना यकीनी बनाया जाई सकै। कार्यक्रम दौरान माहिरें प्रदर्शन करियै ते पावर प्वाइंट प्रैजेंटेशनें राहें मजूदा नुमाइंदे ते कार्यकर्ताएं गी पानी दी जांच करने अलावा बाकी जरूरी चीजें बारै बी शिक्षित कीता। डिप्टी कमिशनर होरें अफसरें गी आखेआ जे ओह् निर्धारित दिशा निर्देशें दी पालमा करन ते लागू करने दी प्रक्रिया च पारदर्शिता ते जवाबदेही बनाई रक्खन। उ'नें पानी समितियें दे साफ पानी दी आपूर्ति गी उपलब्ध करोआने ते उंदी बेहतर भूमिका दे म्हत्तवै पर बी लोऽ पाई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।